यहाँ संत बइठे, कौशल्या जइसे पिता माता, ममतामयी, भक्तिमयी, वात्सल्यमयी माता मन ला, दशरथ जइसे पिता मन ला, नान्हे नान्हे राम लखन कस लइका मन ला, आदरणीय संचालक महोदय जो अपन संचालन के माध्यम से पूरा मंच ला बांध के रखे हे। अउ ये साउंड वाला भैया, ये दे, ये दे, आगू आगू कुछ कुछ करत हे, हे नहीं? अहू पूछ पूछ, हाँ, काबर ओकर माध्यम से हमर आवाज तोहर मन तक जात बा, हे नहीं? हमर मन के आवाज जाथे, वो साउंड वाला के माध्यम से जाथे, हे नहीं? ओहू मन ला। अउ हमर सामने में कैमरा वाला भैया, आप, अउ अतका बड़ यज्ञ के रचैया, समस्त ग्रामवासी, जतका भी तन मन धन से अपन दान पुण्य दे हे, सब झन ला मोर सादर प्रणाम हे, नमन हे। अच्छा, हमन तो आ गे राम कथा कहे बर, राम कथा सुने बर आहन, हे ना? सबो झन राम कथा सुने बर आव का? आए हो नहीं? हाँ, बोला रो, तुहरेच मन संग गोठियाए बर आव, अतका दूर ले। हाँ, अउ तुमन कोंदी बरोबर बोक पाए रहू, हैं? त मैं काला गोठियाहूँ, खंभा मन ला थोड़े सुनाहूँ, हे नहीं? हाँ, गोठियाए कर, हे नहीं? अच्छा, हमर मन के बड़े सौभाग्य के बात हे, बहुत भाग्यशाली हमन, जउन अइसन घूम घूम के भगवान राम के कथा ल कहिथन अउ राम के प्रचार करथन, भगवान राम के संदेश ल बताथन। अउ ये राम के संदेश के माध्यम से लोगन मन में थोकन बताए के प्रयास करथन, प्रयास। अउ जरूरी नहीं कि हमर बात ल मान लू, हे नहीं? का चंदवा बखान बखान के चल दिस, अइसे कहि दिस, मर जाए के बाद, हे नहीं? अब देखो, आजकल कोन ह काकर ल सुनथे जी? अरे महतारी के ल बेटा नहीं सुनय, बेटी के ल महतारी नहीं सुनय, सास के ल बहू नहीं सुनय, बहू के ल सास नहीं सुनय, भाई के ल भाई नहीं सुनय, बेटा के ल बाप नहीं सुनय, बाप के बेटा नहीं सुनय, अउ तउ समधी के ल समधिन घला नहीं सुनय, हे नहीं? हाँ, लेकिन हमर मन के लिए सौभाग्य के बात हे, कोनो काकरो नहीं सुनय, लेकिन हमन ला सुने बर आप सब बइठे हव, आप मन ला बहुत धन्य हे, आप मन ला बहुत धन्य हे, हम मन ला बहुत धन्य हे, प्रणाम। अब राम के कथा कहे बर बइठ गे हन, हे ना? गोस्वामी तुलसीदास जी महाराज ह कथा लिखे सादा कागज में करिया अक्षर, अउ करिया अक्षर हमन ला भैंसी बराबर लगथे, बराबर। करिया अक्षर भैंस बराबर, सियान मन के सही बात हे। अनपढ़ बर तो वइसने जगह, हमू मन अनपढ़ हन, गंवार हन, गंवार। अउ काहे किथे का? ओकरो ले गे बीती, हे नहीं? अब ये करिया अक्षर में लिख दे गोस्वामी तुलसीदास जी हा, तेला हमन पढ़ पढ़ के आप मन तक परोसे के प्रयास करबो। गोस्वामी तुलसीदास जी ला लिखे अवधी भाषा में दाई हो, भैया हो, अवधी भाषा में लिखे। एला हमन हा ठेठ छत्तीसगढ़ी भाषा, काबर छत्तीसगढ़ी भाषा मोला बड़ सुहाथे, मोला भाई, अउ कोन कोन ला बने लागथे छत्तीसगढ़ी भाषा, जोर से हाथ उठाओ, दूनों हाथ उठाओ। अरे वाह, तो भाई मन ला बने लगे। अच्छा, तो हमन ला बने लागथे। काबर छत्तीसगढ़ी हमर मया के बोली, मया के भाखा हे। छत्तीसगढ़ी में बोलथन, गोठियाथन त मया बंधाथे एक दूसर, हे नहीं? हाँ। लेकिन आजकल के मन का करथे, अरे हम छत्तीसगढ़ी गोठियाबो त देहाती समझथे किथे, नहीं समझे कोनो ह। अउ बड़े बड़े शहरिया मन छत्तीसगढ़ी गोठियाए बर मरथे, वो हमर मन के सोच हे, हे नहीं? जब बंगाली मन, हे ना, बंगाली गोठियाथे, पंजाबी मन पंजाबी गोठियाथे, उत्तर प्रदेश के मन, बिहार के मन भोजपुरी गोठियाथे, त हमन का अपन छत्तीसगढ़ के भाखा छत्तीसगढ़ी नहीं गोठियाबो, हे ना? अरे निर्मल बानी सफ्फा मन हे, अउ हिरदय मया के कुरिया हे। निर्मल बानी सफ्फा मन हे, हिरदय मया के कुरिया हे। एकरे सेती कहिथंव भैया, छत्तीसगढ़िया सबले बहुत सुंदर, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया हे। 36 किसम के ओन्हारी जिहाँ 36 किसम के धान हे, 36 किसम के ओन्हारी जिहाँ 36 किसम के धान हे, अउ 33 कोटि देवी देवता, 36 कोटि प्रणाम हे। अउ 36 किसम के हाना हवय, 36 किसम के हाना हवय, 36 गीत ददरिया हे। एकरे सेती कहिथे भैया, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया हे। 36 किसम के तीज तिहारी, 36 रोटी कलेवा हे, है ना? 36 किसम के तीज तिहारी, 36 रोटी कलेवा हे, ठेठरी, खुरमी, बरा, सोहारी अउ चार चिरौंजी जस मेवा हे। ठेठरी खुरमी, है, तिहार बार काय दिन बनते रहिथे। हमर छत्तीसगढ़ के बढ़िया व्यंजन हे ठेठरी। दे नोनी ठेठरी के नाम में नहीं, पागल हो जाथे। जब भी आथे मोर गांव में, कर ठेठरी, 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 ठेठरी कहिथे। अभी घलो गाड़ी में रखे होही, गो कसम से कहत हे ईमान से। अब्बड़ अच्छा नड्डा रखा हे, ठेठरी भुला के नड्डा रखे, है ना? तो 36 किसम के तीज तिहारी, 36 रोटी कलेवा हे, ठेठरी, खुरमी, बरा, सोहारी, चार चिरौंजी जस मेवा हे, अउ 36 दुख ला सहि सहि के कमइया जिहाँ खरतरिहा हे। एकरे सेती कहिथे भैया, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया हे। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। अब देख, कथा प्रसंग हमन ला मिले हमर बांटा में, आदरणीय संचालक महोदय जी हमन ला दिस। कथा प्रसंग मिले हे, सचिव बैद गुर तीन जौं प्रिय बोलहि भय आस, राज धर्म तन तीन कर होहि बेगहि नास। ये दोहा हे, अब्बड़ सुंदर लिखे हे गोस्वामी तुलसीदास जी हे। हव, गोस्वामी तुलसीदास जी एकदम सुंदर लिखे हे। राजा बर, मुखिया बर, है ना, ये शब्द लिखे हे, सामान्य इंसान बर घलो संदेश दे बढ़िया, है ना। ते शब्द बढ़िया लिखे। काबर? विभीषण महाराज आज आवत हे, कहाँ? रावण के दरबार में। रावण ला समझाए बर आवत हे। अब ये जरूरी नहीं है कि छोटे भाई ह बड़े भाई ला समझाही त कोनो गलत होही। अरे, बड़े से घलो गलती हो जाथे का? रावण बड़े, विभीषण छोटे, है ना? त रावण बड़े भाई, विभीषण छोटे, त जरूरी नहीं है, है ना, कि छोटे भाई समझा नहीं सके। छोटे भाई घलो को ज्ञान आ जाथे ना, समझाथे, ओला गलत नहीं समझना चाहिए। लेकिन मूर्ख पापी रावण ह माने त ओला गलते लागत हे, है ना? तो